ओम कर्धमेन प्रजा भूतामयी संभव कर्धमाश्रियं भाषे मे कुले मातरं पद्ममालिनीं दशांग गुग्गुलं धूपं चंदनागुर संयुतं समर्पितं मया भक्त महादेवी प्रगृहीताम् ओम श्री वाराहि देव्यै नमः धूपमाग्रपयामि ताम आवाह जात वेदो लक्ष्मी मानवगेमिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यस्वन्धेनियं पुरुषानहं नीराजनं समंगल्यं कर्पूरेण समन्वितं चंद्रार्कवहिं सदृशं महादेवी नमोस्तुते यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापहं पाप कर्माहं पापात्म पाप संभव त्राहि मां कृपाय देवा शरणागत वत्सले अन्यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष महेश्वरी ओम श्री वाराहि देव्यै नमः आत्मरक्षा नमस्कारान् समर्पयामि नमः सर्वहितार्थाय जगदाधार हेतवे साष्टांगं प्रणामस्तु प्रयत्नेन मया कृतः ओम श्री वाराहि देव्यै नमः साष्टांग नमस्कारान् समर्पयामि नमस्ते देवी देवेशी नमस्ते ईप्सितप्रदे नमस्ते जगतां धात्री नमस्ते भक्तवत्सले सत्वं रजस्त सश्चैव रक्षे नारायणी सदा रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामां च देहि मे श्री वाराहि देव्यै नमः प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः छत्रम् आच्छादयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः चामीर्वीजयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः नृत्यं दर्शयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः गीतं श्रावयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः आन्दोलकान् आरोहयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः अश्वान् आरोहयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः गजान् आरोहयामि ओम श्री वाराहि देव्यै नमः यच्छद्रव्यमापूर्वं च पृथ्व्यामत दुर्लभं देवभूपार्भोग्यं च तद्द्रव्यं देवि गृह्यताम् ओम श्री वाराहि देव्यै नमः समस्त राजोपचारन् देव्योपचारन् भक्तोपचारन् मंत्रोपचारन् पूजां समर्पयामि। जय वाराहि माता की जय। अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी आवाहनं न जानामि विसर्जनं पूजाविधं न जानामि क्षमस्व परमेश्वरी చెప్పండి మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం పరాత్పరే యత్పూజితం మయా దేవి పరిపూర్ణం తదస్తుతే।